चुका पैगाम आया है। अरे सच के परचम को पुस्तकों के कारण। तो वो हमें ये सिखाते हैं कि जो खुद तैयार करते हैं, ये डिपार्टमेंट में पैसा डेवलपमेंट। हाँ। पोषण सही हो तो कटे संकट भारी, पोषण सही हो तो कटे संकट भारी। 6 माह का दूध पिलाना और दलिया खिलाना, लाली ये सयानी है, लाली ये। तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। चले करदा ऐ पोषण माह, राश्ट्री पोषण माह, यानी कि खाने दा म्हीना। गल्ल करने आं इं'दे कन्नै, काफी सारी जेह्ड़ियां इत्थै आए दे न, जनानियां बी I दियां न, उं'दे नै गल्लबात करने बास्तै साढ़े कन्नै मैडम होर न। मैडम जी, केह् नांऽ तुं'दा ते केह् आखना चाहोगे, अज्ज केह् सखाया जा दा इ'नेंगी? हां जी, मेरा नांऽ रेनू ऐ, में डिस्ट्रिक्ट प्रोग्राम अफसर जम्मू आं। में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै सारें दा मता मता मल्हार करनी आं। अज्ज अस राश्ट्री पोषण माह मनाया करने आं ते अस अज्ज मढ़ आए दे आं। मढ़ बिच असें इक जागरूकता प्रोग्राम रक्खेआ ऐ। एह् जेह्ड़ा जागरूकता प्रोग्राम ऐ, एह्दा मेन जेह्ड़ा मकसद ऐ, ओह् ऐ माहवारी। अस स्वच्छता दी जेल्लै गल्ल करने आं ते पोषण माह दी गल्ल करने आं, ओह्दे बिच स्वच्छता जेह्ड़ा ऐ, स्वच्छता इक साढ़ा इक सूत्र ऐ, पोषण दा सूत्र ऐ। ते स्वच्छता बिच जेल्लै अस गल्ल करने आं ते सारें कोला पैह्लें अस जेल्लै अपनी जेह्ड़ी एडोलसेंट गर्ल दी गल्ल करने आं ते ओह्दे बिच माहवारी जेह्ड़ी ऐ, ओह् बहुत बड़ा रोल प्ले करदी ऐ। ओह्दे बिच केह्ड़ी स्वच्छता, किस तरह स्वच्छता रक्खनी चाहिदी ऐ, ओह् अज्ज असें जेह्ड़े अलग-अलग तरह दे कार्यक्रम पेश कीते, साढ़े आंगनवाड़ी वर्करें जेह्ड़ा पार्टिसिपेट कीता, उ'नें कुड़ियें गी समझाया, कुड़ियें गी असें सैनिटरी पैड बी डिस्ट्रीब्यूट कीते ते असें उ'नेंगी समझाया कि जेह्ड़ा माहवारी ऐ, उस बेल्लै किस तरह दी सफाई रक्खनी चाहिदी ऐ, किस चीज़ दा परहेज करना चाहिदा, इसी बमारी निं समझना चाहिदा ऐ, इसी जेह्ड़ा ऐ इक नार्मल रूटीन, जिस तरह च साढ़ी बाडी दे बिच होर चेंजेस आंदे न, इस तरह माहवारी जेह्ड़ी ऐ, ओह् बी एडोलसेंट बी ते इक चेंज ऐ, उसी बमारी निं सोचना चाहिदा। और दूजा असें उ'नेंगी समझाया कि जेह्ड़ा अस एह् सोचने आं कि एह्दे कन्नै बड़ी सारी धारणां जुड़ी दियां कि इत्थै निं जाना, सिर निं धोना, जां जेह्ड़ा ऐ, पानी, नमीं जमीन ऐ जित्थै बाही दी, उत्थै पैर निं रक्खना। मतलब जेह्ड़े अस लोक घर बिच इ'यां समझाने आं बच्चें दी, ते ओह् असें धारणा बिल्कुल सोच जेह्ड़ी ऐ बदलनी ऐ। ते मेरा एह् मानना ऐ कि इस प्रोग्राम कन्नै साढ़ी सीडीपीओ अखनूर ने बड़ी मेह्नत कीती ऐ ते इस प्रोग्राम कन्नै बच्चियें दी काफी ज़्यादा जानकारी मिलग। चलो, सीडीपीओ मैडम ऐ, इं'दे कन्नै गल्ल करने आं। मैडम जी, गल्ल कीती जा, पैह्ले लोक बड़े-बड़े पत्तर बोआलियै पानी पींदे हे 15-15, 20-20 दिन। लगदा कि ओह् चीज स्हेई ही जां अज्ज जेह्ड़े पिज्जे बर्गर खाने आह्ली चीजां स्हेई न? नेईं, नेईं, अज्ज दी जनरेशन जेह्ड़ी पिज्जा बर्गर खा दी ऐ, उसदे दा अस सख्त विरोध करा ने। अज्ज जिन्ने बी साढ़ा एह् म्हीना चलेआ, म्हीना ते छड्डो, साढ़ा एक्चुअली होंदा केह् ऐ कि साढ़े जिन्ने बी एह् प्रोग्राम ना, साढ़ा जेह्ड़ा पोषण प्रोजेक्ट ऐ, एह् एह्दे कन्नै जुड़े दा कि अस हर म्हीने केह् होंदा, साढ़ा इक कम्युनिटी बेस्ड इवेंट होंदा, जिसी सीबी आखने। ओह् म्हीने दे 2 दिन चलदा ऐ, 15-15 दिन च इक बारी आंदा ऐ। ओह्दे बिच अस केह् करने न, में आपें बी जन्नी, मेरी आंगनबाड़ी वर्कर बी केह् करदियां, जिन्ने बी उद्धर लोक न, उ'नेंगी एह् समझांदियां कि अज्ज दी जेह्ड़ी जनरेशन ऐ, ओह् जेह्ड़ी ऐ, फास्ट फूड नेईं खाओ। हून जि'यां एह् पिज्जा बर्गर जेह्ड़े बच्चे खा दे, अज्ज सुनने च आ दा उ'नें डायबिटीज होआ दी ऐ, ठीक ऐ ना, ओबेसिटी होआ दी ऐ। ते एह् जेह्ड़ी पैह्लें ते कुपोषण ते इक ऐ पैह्लू, लेकिन दूआ पैह्लू जेह्ड़ा ऐ ना, ओह् ओबेसिटी बी होआ दा ऐ। ते बच्चें गी 1 नंबर दी डायबिटीज, डायबिटीज नंबर 2 आ दियां, ते ओह् इस्सै कारण होआ दियां जेह्ड़ा ओह् पिज्जा बर्गर खा दे। ते अस जन जन कोल जा ने आं, अस उ'नेंगी समझाने, में आपें बी समझानी कि जिन्ना बी पैक्ड फूड ऐ, जि'यां बच्चे केह् करदे कि जिसलै जंदे स्कूल ते मां उ'नेंगी आखदी कि नाश्ता करी लैओ, बच्चे केह् करदे, नाश्ता हैन्नी करदे। ओह् आखदे, "मम्मी नेईं, असेंगी जान देओ।" ते ओह् जिसलै स्कूल जंदे ते उद्धर केह् करदे, कैंटीनां अजकल खु'ल्ली दियां स्कूल, उद्धर पिज्जा होंदा, बर्गर होंदा, कोल्ड ड्रिंक होंदी, जूस होंदा, ओह् सारियां चीजां खंदे। हून अज्ज तुस दिक्खो कि तुस जेह्ड़ा फ्रैश जूस कड्ढने, अगर असें घर फ्रैश जूस रक्खे दा होऐ ते सवेरे रक्खे दा होऐ ते दूए दिन कौड़ा होई जंदा ते पीने लायक निं रौंह्दा। ते की एह् ऐसा कि जेह्ड़ा पैक्ड जूस ऐ, 6-6 6-6 म्हीने पेदा रौंह्दा। ते ओह् जिसलै ओह् जे 6-6 म्हीने आह्ला जूस पींदे, ते तुस सोचो ना, ओह्दे च केह्ड़े प्रजर्वेटिव पेदे। अगर ओह्दे च प्रजर्वेटिव पेदे, ते असें उ'नेंगी नेईं पीना चाहिदा, ओह् साढ़ी सेह्त गी खराब करदे। उं'दी बजह कन्नै गै अज्ज दा जेह्ड़ा साढ़ा यंग जनरेशन ऐ, ओह् हर बमारी दी होआ दी। दिन रोज अस सुना ने कि 35 साल दा बंदा, 40 साल दा बंदा, 31 साल दा बंदा हार्ट अटैक दा शकार होआ दा। की होआ दा ओह् शकार? इस्सै बजह कन्नै अस जिन्ने बी फास्ट फूड खा ने, जिन्नी बी डाइटिंग करा ने, लोक आखदे कि जिम जाओ, डाइटिंग करो, प्रोटीन डाइट लैओ। अरे, की लैनी असें? साढ़े मुख्य जेह्ड़े प्रधानमंत्री होर न, ओह् आपें आखा दे कि मिलेट्स लैओ। मिलेट्स इन्ने कोर्स फूड ऐ, ओह्दे फाइबर ऐ, ओह्दे प्रोटीन ऐ, ओह्दे कार्बोहाइड्रेट ऐ। ओह् चीज़ां खाओ, जि'यां रागी होई गेई, बाजरा होई गेआ, ओट्स होई गेइयां, ते एह् चीज़ां खाओ ते एह्दे कन्नै थुआढ़ी सेह्त बननी। घर दी सब्जी खाओ, ते एह् साढ़ा जन जन च जा दा। एह् निं ऐ कि इस म्हीने ही जा दा, हर साल, पूरे साल अस इस्सै च लग्गे दे कि जन जन तक एह् मैसेज जावे कि फास्ट फूड छोड़ो ते घर दी चीज़ां खाओ। गल्ल कीती जा, दुद्ध दी गल्ल कीती जा, काफी सारी जेह्ड़ियां जनानियां न, ओह् दुद्ध नेईं अपनांदियां, बच्चे दा दुद्ध जेह्ड़ा, ओह् बाह्र तों गै तकरीबन दिंदा जंदा। ओह्दे कन्नै बच्चा किन्ना स्वस्थ रौंह्दा ऐ? नेईं, ओह्दे कन्नै बच्चा स्वस्थ निं रेही सकदा। एह् तुसें जेह्ड़ा एह् चीज़ तुस मिगी अज्ज पुच्छा ने ना, एह् अगर तुस पैह्लें बी कदें मिले दे होंदे ते अस तुसेंगी सनांदे कि साढ़ा इक कार्यक्रम ब्रेस्ट फीडिंग दा बी ऐ, जेह्दे च अस एह् सनाने कि जेह्ड़े 6 म्हीने ऐ ना, 6 म्हीने पैह्लें ते एह् धारणा ही कि पानी बी पलाई सकदे, लेकिन अस अज्ज सखाने कि नेईं, पानी बी नेईं पलाना एक्सक्लूसिवली, जेह्दा मतलब कि सिर्फ ते सिर्फ मां दा दुद्ध ही 6 म्हीने पलाना। ओह्दे बिच इक होर चीज़ अस जोड़ा ने कि जि'यां बच्चा होंदा ऐ, जिसलै होंदा ऐ, मां जिसलै जन्म दिंदी ऐ, उसलै गाढ़ा दुद्ध निकलदा, जिसी कोलोस्ट्रम आखदे, ओह् बी जरूर पलाना, की के ओह्दे च जिन्नी एंटीबॉडीज होंदियां ना, जिन्ने बच्चा जिसलै इक बारी मां दी कोख चा बाह्र आंदा, ते नैचुरली ओह् नमें एनवायरनमेंट च आंदा। उस एनवायरनमेंट च आने कन्नै केह् होंदा कि उसने नमें एनवायरनमेंट च अपने आप गी एडजस्ट करना होंदा, ते उस चीज़ आस्तै अस उ'नें आखने कि एह् जेह्ड़ा कोलोस्ट्रम ऐ, एह् जरूर पलाया जाए। केईं केईं ऐसे सोआल बी आंदे कि केइयां जि'यां हून सर्जिकल ऑपरेशन होए दा, सिजेरियन होए दा, ओह् मां ते नेईं गै पलाई सकदी ना दुद्ध, ते उसी अस केह् आखने कि कोई बी नुहाड़ी अगर मां बैठे दी, सस्स बैठे दी जां नुहाड़ी भैन ऐ, ते ओह् नुहाड़ा दुद्ध आपूं कड्ढियै ओह्दा बोतल च रक्खी लै, क्योंकि ओह् दुद्ध खराब निं होंदा ऐ, उसी उबालने दी जरूरत निं होंदी मां दे दुद्ध दी। ते उसी अगर बोतल च रक्खियै ते बच्चे गी ओह् थोह्ड़ा थोह्ड़ा करियै पलांदी र'वै, ते 6 म्हीने सिर्फ मां दा दुद्ध ही पला, बाह्र दा दुद्ध नेईं पला। नमां यूथ ऐ जेह्ड़ा, खासकर गल्ल कीती जा कुड़ियें दी, उ'नेंगी केह् मैसेज रौह्ग तुं'दी तरफ दा, क्योंकि आने आह्ली जनरेशन औग? हां, कुड़ियें असें इक ते मैसेज हून दित्ता, जेह्ड़ी साढ़ी डिस्ट्रिक्ट प्रोग्राम ऑफिसर रेनू मैडम होरें बी सनाया कि साढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम हा मेंस्ट्रुअल हाइजीन दा, असें उ'नेंगी एह् सनाया कि तुसें कपड़ा यूज़ निं करना ऐ, तुसें नैपकिन यूज़ करने। हां, इक जेह्ड़ी लोकें च एह् बी ऐ ही धारणा कि इकनामिकली बड़ा गै मैंह्गा पौंदा, की के 60 रपेऽ दा पैक, 100 रपेऽ दा पैक, ते असें ओह् बी दस्सेआ उ'नेंगी कि जन औषधि च ओह् 10 रपेऽ दा पैक ऐ, 10 नैपकिन थ्होंदे। और ओह्दे च खास गल्ल केह् ऐ कि ओह् ऑक्सो बायोडिग्रेडेबल ऐ। ओह्दा मतलब एह् ऐ कि उसी अगर तुस बाह्र सुट्टगे ना, जि'यां अस बाकी नैपकिन सुट्टने, ते ओह् साढ़े एनवायरनमेंट गी खराब करदे, बायोडिग्रेड निं होंदे। लेकिन एह् आह्ला नैपकिन ऐ, बायोडिग्रेडेबल बी ऐ। दूई चीज़ एह् ऐ कि साढ़ी जेह्ड़ी किशोरी ऐ, ओह् केह् करदी, ओह् ना प्रॉपर डाइट निं लै दी ऐ। ओह् सोचदी मिगी, जि'यां फिल्में च दिखदी कि हीरोइनां बड़ियां पतलियां पतलियां न ते पतलियां पतलियां बनना असें, दो फुलके खाने, इक फुलके खाना। असें उ'नें आखेआ घर दी डाइट खाओ, प्रॉपर रुट्टी खाओ ते अपने आप गी स्वस्थ बनाओ, क्योंकि इ'यै किशोरी ने ब्याह् करना, इ'यै किशोरी ने ब्याह् करियै मां बनना। अगर ओह् निं स्वस्थ होग ते ओह् मां कि'यां बनग, ते मां निं स्वस्थ होग ते बच्चा कि'यां स्वस्थ बनग? अगर असें आखदे ना कि पिल्लर गै निं ठीक होंग ते फ्ही बिल्डिंग कि'यां खड़ोनी? ते बस उ'आं गै साढ़ा यूथ पिल्लर ऐ। ब्लाक मढ़ दे साढ़े कन्नै बीएमओ बी हैन, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। किन्नी सारी बमारियां जेह्ड़ियां दूर होंदियां न, पिज्ज़ा, बर्गर, काफी सारियां मोमोस, अजकल एह् बड़ा फास्ट फूड जेह्ड़ा चला करदा ऐ, ते ओह्दे कन्नै किन्नी बमारियां होंदियां, ते जेह्ड़ी जनरेशन ऐ तुं'दे कोल आई दी बी ऐ, ते इ'नेंगी केह् मैसेज देओगे ते केह् आखोगे तुस? देखिए, सबको मालूम है कि पिज़्ज़ा, बर्गर, जितना भी जंक फूड है, वो अगर आप ले रहे हैं तो वो आपकी सेहत के लिए अच्छा नहीं है। उसके सारे साइड इफ़ेक्ट्स ही हैं। आपका मेन है, बच्चा पिज़्ज़ा बर्गर खाता है, ना कोई फिज़िकल एक्टिविटी करते हैं, तो वो ओबीज़ हो रहे हैं। ओबीज़ होंगे, उनको हाइपरटेंशन होगा, डायबिटिक होगा। तो बेटर है, इसीलिए पोषण अभियान माह मनाने का, इस पर्व को मनाने का मकसद ही यही है कि हम पूरी फैमिली की न्यूट्रिशन को है, उसको बिल्ड करें। और इसमें सबसे पहले जैसे आ जाता है, हम एडोलेसेंट गर्ल्स को फोकस कर रहे हैं, क्योंकि एडोलेसेंट गर्ल्स का, उनका अगर न्यूट्रिशन अच्छा है, मेंस्ट्रुअल हाइजीन अच्छा है, तो these are the girls जो आगे जाके अगर वो प्रेग्नेंट हो रही हैं, तो हमारी हेल्थ की स्कीम्स की, जैसे मैं इस टाइम ये फोकस करना चाहूँगी कि जितनी भी सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम है ना, उस स्कीम्स का आप फ़ायदा लीजिए। तो जैसे ही कोई प्रेग्नेंट होता है, तो सबसे पहले आप हॉस्पिटल में आके रजिस्टर कराइए, ठीक है ना? तो वहीं से आपको कि प्रेग्नेंट फीमेल को कैसे डाइट लेनी है, क्या उसकी इम्यूनाइजेशन, वैक्सीनेशन कैसे होनी है, उससे क्या होगा, वो भी ठीक रहेगी और आने वाला बच्चा जो है, वो भी हेल्दी रहेगा, ठीक है? फिर उसके बाद अगर बेबी हो जाता है, तो लैक्टेशन पे फोकस है कि माँ जो है, वो अपना दूध पिलाए, रादर देन जो सप्लीमेंट फूड्स हैं, उन पे जाने के लिए। उसके बाद क्या है, जब वो किसी भी फीमेल फैमिलीज़ में, हमारी फैमिलीज़ में क्या होता है, फीमेल्स जो हैं वो अपना खाना छोड़ के मेल मेंबर्स को, बॉयज़ को, उनको फीड कराती हैं कि वो हेल्दी रहें, खुद थोड़ा खाएंगी, लड़कियों को थोड़ा कम देंगी। तो मेन इसको सेलिब्रेट करने का फोकस ही यही है कि फीमेल्स जो हैं वो उनकी न्यूट्रिशन पे फोकस किया जाए, सो that वो हेल्दी होंगी, पूरी फैमिली हेल्दी होगी और पूरा सोसाइटी पे उसका इम्पैक्ट पड़ता है। जेह्ड़ा यूथ आए दा अज्ज, इ'नें बच्चें दी केह् मैसेज रहेगा तुं'दी तरफ तों? किन्नी बमारियां एह्दे कन्नै होई सकदियां न? कम से कम आखदे ना, कुसै गी डर होए ते ओह् थोह्ड़ा हारा उसी पिच्छे जाने दी कोशिश करदा ऐ, ते अगर डर निं होग ना ते फिर ओह् उस्सै चीज बक्खी जंदा ऐ, मोमो खाने, चाउमीन खाने, एह् चीजां खाने आह्ली बक्खी ज्यादा जंदा ऐ। उ'नेंगी केह् मैसेज रौह्ग तुं'दी तरफ तों? किन्नी बमारियां होई सकदियां न? हाँ, मोमोज और चाउमीन खाओ आप, जो भी जंक फूड खा रहे हो, उसके बेनिफिट्स कोई नहीं है बॉडी के, वो सिर्फ टेस्ट के लिए आप खा रहे हैं। आपको क्या करना है? ज़्यादा कुछ नहीं है। आपको जो लोकली अवेलेबल फूड है, आपके एरिया में सब्जियां उग रही हैं, फल है, फ्रूट है, जो भी लोकली, दूध है, दही है, गांव में सब अवेलेबल है, उन चीज़ों का सेवन करें पूरी फैमिली, तो सेहत भी अच्छी रहेगी और आप बीमारियों से भी दूर रहेंगे। साढ़े कन्नै बीडीसी चेयरमैन, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। आने आह्ले दिनें च किन्ने इ'यै लेह् कैंप होर करवागे कि मढ़ दे जेह्ड़े लोक न साढ़े, एह् स्वस्थ रेही सकन और ठीक रेही सकन, जेह्ड़े आने आह्ले बच्चे न, जनरेशन ऐ नमीं, ओह् ठीक रेही सकै? किन्ने कैंप होर करवागे ते केह् आखोगे तुस? धन्यवाद देशराज जी। साढ़ी सीडीपीओ मैम, अज्ज जेह्ड़ा इत्थै राश्ट्री पोशन अभियान चला दा, एह्दे कोला पैह्लें बी इत्थै होए न, आने आह्ले समें बिच बी समें-समें पर होंदे रौह्ङन। ते एह्दे कन्नै इ'यै मैसेज देना चांह्दे हे लोकें गी कि जेह्ड़ा फास्ट फूड ऐ, तुस सोची लैओ कि जेह्ड़ा मैदा खा दे आं अस, साढ़े बास्तै बड़ी खराब चीज ऐ। खराब चीज ऐ। ओह् सेह्त बास्तै बहुत ज़्यादा खराब ऐ। और ओह्दे कोला जिन्ना बची लैओ ते तुस चंगा ऐ। जि'यां मैडम होर बोला दे हे, साढ़ा एरिया जेह्ड़ा मैक्सिमम फार्मिंग दा ऐ। साढ़े सब्जियां मतियां न, हर इक चीज़ साढ़ी अपनी ऐ। अस उसी गै बुआइल करियै खाचै ना, ते मिगी लगदा कि ओह्दे कोला अच्छी चीज़ सानूं कोई मिली निं सकदी। जी, जी। केह् आखोगे, जेह्ड़ा एह् नमां यूथ ऐ, उ'नेंगी केह् मैसेज रेह्ग कि एह्दे चीजें कोला किन्ना दूर जाना चाहिदा सानूं, कि अपनियां चीजां खानियां चाहिदियां? जि'यां लोक पैह्लें मक्कां भुन्नियै खंदे हे, अजकल उसी मक्कें दी गै कुछ होर आखदे न, केह् आखदे न, ते तुसेंगी बी पता चंगा। जेह्ड़े नमें जागत न अज्जकल दे, उ'नेंगी मक्क पचदी निं ऐ। मोमो खाई लैङन, चाउमीन खाई लैङन, उ'ऐ तुसें जेह्ड़ी गल्ल सना दा, मैदा खाई लैन, ओह्दे कोला थोह्ड़ा बचियै रौह्न। एह् सेह्त बास्तै बड़ा खराब ऐ। जेह्ड़ी आने आह्ली साढ़ी नस्ल ऐ, ओह् बर्बाद होई जाह्ग। एह्दे कन्नै कन्नै इक मैसेज में होर देङ, जेह्ड़ी साढ़ा जिन्ना बी यूथ ऐ, जित्थै बी कैंप कोई आर्गेनाइज होंदे न जां सानूं मौका मिलदा, साढ़ा इ'यै मैसेज रौंह्दा कि नशे कोला दूर र'वै। और जेह्ड़ा बड़े सारियां जेह्ड़ियां बमारियां इसलै फैला दियां न, एह्दी नशे दी बजह कन्नै गै, ओह्दे कोला इस यूथ गी बचाया जा। जेह्ड़ा यूथ ऐ, साढ़ी जनरेशन, आने आह्ली जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, ओह्दे बास्तै इक बड़ा नुकसानदेही ऐ जेह्ड़ा एह् नशा चला दा ऐ। एह्दे पर में इ'यै आखना चांह्दा हा। जै हिंद, जै भारत। बड़ा बड़ा शुक्रिया तुं'दा। अस बी अपने जिन्ने बी मढ़ दे बासी न, उ'नेंगी इन्नी गल्ल आखना चाह्गे कि मोमो, चाउमीन, एह् चीजां ना छड्डी ओड़ो, क्योंकि स्वस्थ रौह्गे ते ठीक रौह्गे। तुस अपनी राय कमेंट बिच जरूर लिखेओ। ते देओ इजाजत देश राज दी। नमस्कार।